बा हमर होगे निराशी नहीं देबो। तू कान खोल कर सिल लेके कर फुटी बाल्टीन हमर छ नहीं देबो। आगे तो कहां से लेनी गे, तोरा कहां से मिललौ? हमार बाबूजी तो हमारा दहेज में देलखिन, अपने तो भागल है नी भगोड़िन कहीं। हमें कथीला भागल है के छिटर नहीं हमें मारा कभी न खोची राग पल्ला द का फाड़ देबो। अही ने तोरे त इंतजारे है, सब कुछ बट गेलई, अब तोरे बांटबो। आगे आगे हमरा तू बांटवे गे, दोनों टा मिल के भोरे भोर नौटंकी पसार दे छी। अच्छा लाठी लाता दोनों का हम बता दिए तय की हो जाबे जी, रोज रोज के तकरी है नाटक है। देखो तो हमरा भगोड़ी भगोड़ी कहते रहे। बाप रे फिर दोनों टा एबे चालू भागल हम कना समझाइए। आगे तो कहबौ ना है, सब चीज में बराबरी खोजते रहो ही ता। एगो हम लगन हेगे तोरा दिक्कत की बुझबो हमरा से बता तो तोरा सब चीज खाए पियल देते छियो। जब लगन गइलियै आ एगो इलै भगोड़ी आए एगो ओकरा तू भगोड़ी भगोड़ी क्या कहै छी? तोरा दोनों के हम टाइम टाइम पर लेते छियो, ठोक ठका करते छियो, तो दिक्कत की वजह से बताते। अच्छा दूटा लड़ाई नहीं कर, जे तो ओकरा देबे खाइ ले तोरो देबो खाइ ले। एक बेर तोरा लेबो तो एक बेर ओकरो रात के ले लेबै, ठीक जी बा। ई भाग के इलकै त बराबरी हिस्सा खोजतै आ हमर पापा 10 लाख रुपया तिलक देल के है त हम कोना में घुस के बैठे रहे। ओकरा से हम प्यार करिए तब न ओकरा लाभ लिए। तोरा में कथले दे जरे छ के केहन बढ़िया देखे में निमन छै, देखी देखे में विचार छै। तू ओकर पटिशन लेके बोलो हां, दिखा दियो तोरा हम तुरंत केसवा कर देबो। दूगो बियाह जे कैला देखो देखो फिर तो घर में आ जाय छो। कहीं दू बेर चोट आगा से दू बेर चोट पे चना जा तो तू ये बेर में तो ठंडा आ जेबो, समझ लो ना। यही नहीं अभी और सुनिए। आगे अपना गुस्सा अभी तक काम नहीं चलते, दोनों टा मिल जुल कर रहो। आज मिल जुल के हम एकरा जोरे नहीं रहबै, सब में बंटवारा हो गेल है, अब तोरा में बंटवारा हो। अच्छा हमरो मगर बंटवारा कर लेबे तो हमरा सिंगापुरी चला एकेटा छै, दोनों का कना देबो तू ही बताता।